आपरी कृपा है, भगवान कृपा करे। बढ़िया साहब। अच्छा करे। धन्यवाद, आप बूढ़ी और आशीर्वाद। के कोई भी आपे जको दान और पुण्य करो नी, तो हमेशा पुण्य करो जको तन मन ऊं करणो चाहिए। बिल्कुल सही। पुण्य करो नी, वो हमेशा तन मन ऊं पुण्य करणो। तन ऊं करो तो ही पुण्य काम रो है। हाँ, वो एक साखी में कहे के चोखा चावल मोट बाजरा घर में आगा मेले। मेले। चोखा चावल मोट बाजरा घर में आगा मेले, अड़िया धोन काकरों वाला ने मोंगणियों ने घाले। घाले। रळका रळका आसा कर कर एन धोन है जको मों परा मेल माथे देरी ढकणियो। अरे। एन लारे वसे काकरों आलो। वो धोन है जको आप जणो कोई साधु स्वामी घरे कोई मांगण आला आवे, एन उन्हें जको घाल दे। अरे। तो आपे वो दान करो, पुण्य करो, तो करो के वास्ते? हगरे वास्ते करो। कल्याण वास्ते करो। कल्याण वास्ते। वो कहे नी, एक भजन में कहे, एक मात पिता री सेवा करणी तीर्थ गंगा मात रो। मात। और अठे दियोड़ो आगे मिलसी, लेणो हाथो हाथ। हाथ रो। भाई अठे आपे जेड़ो दान पुण्य करो, उणूं आपने सहस गुणा वो आगे मिली। पर मोळो दान करो तो मोळो मिली, और अच्छो दान करो तो हमेशा आपने अच्छो मिली। अच्छो कियो सहस गुणा अच्छो मिली, मोळो कियो सहस गुणा मोळो मिली। तो एक बार री बात है, कोई एक गरीब ब्राह्मण हो, अरे यार। गरीब ब्राह्मण हो, जको ब्राह्मण आप जणो कठे भळे न हाथ फैलावण नी जावे। अरे यार। कठे 1 रुपये रो दान ही मांगण नी लायो। अरे यार। एक दिन उण ब्राह्मणी कह्यो, पतिदेव, आपे तो ब्राह्मण हो, अरे यार। और राजा है जका दातार है। दातार कुण वे? देवण आलो वे जको दातार वे। देवण आलो दातार वे। तो राजा दातार है, राजा दान और पुण्य करे। अरे यार। क्यों नी थे ही उठे जाओ और राजा ने केवो तो राजा थोने भी दान देवे। अरे यार। हैं? अरे। थोने भी राजा दान देवे, थे ही राजा कनूं दान मांगो कनी। अरे। उण टेम रे मों उणे जको ब्राह्मण कह्यो, मैं नी तो आज दिन तक कठी मांगण ने गयो, अरे। और नी है जको मैं मांगण ने जाऊं। जणो कह्यो, पतिदेव, थे को मैं इयो तो एक कह्यो है नी कि मांगण मरण समान है, मत मांगो कोई भीख। ठीक। मांगण मरण समान है, मत मांगो कोई भीख। अरे मांगणे से मरणा भला, ये सतगुरु की सीख। सीख है। यानी मांगणो और मरणो बराबर होया करे। पर अपणे घरे कोई साधु है, संत है, कोई मांगण वालो आ जावे और उन्हें हाथ रो उतरो आप नी दे सको तो आप उणूं पहला मुआ। तुलसी वो नर मर गया जो पर घर मांगण जाए। जाए। अरे उनसे पहले वो मरा जो होतों ही नट जाए। नट जाए। यानी कने होते हुए भी नी दे सके तो वो उणूं पहला गयो समझ लो। तो आप जणो ब्राह्मण देवता मना कियो ने ब्राह्मणी कह्यो, देखो अपणो दान लेणे रो काम है और राजा रे दान देणे रो काम है। और आपी दान लेवण ही नी जाओ तो राजा दान देई किणे? अरे। और थे जावो कोनी, सबों ने दे तो थोने ही देई। और थे जावो। बिल्कुल। आ जको ब्राह्मणी बार बार बात करी, ब्राह्मण कह्यो, देख भाई, थू इतनी घणी बात करे नी, तो एक बार मैं जाऊं, दो बार नी जाऊं। मैं खाली एक बार जाऊं दान लेवण वास्ते, और एक बार मने दे जको लेन आऊं, दोबारा मैं कदी जाऊं कोनी। तो ब्राह्मण देवता उठूं दान लेवण वास्ते रवाने हो गया। अरे। हाथ रे मों आपरे खड़ियो ले लियो, झोली घाल दी खाक रे मों खड़ियो, अरे। और सुटियो ले लियो हाथ रे मों, एन गोपाल डोंडी हाल गया, रवाना हो गया। अरे। बेवता बेवता आगे जको राजा री नगरी रे मों पूगा। एन राजा रे तो केरा राम जी कई आली बालदी, नौकर साकर, कामदार, दास दासियां, सिपाही, संतरी मंत्री, कोई बात री कमी नी। कोई कमी नी। सब हा वे तो। घणा, घणा। एन राजा बे उठे रा बहुत बड़ा दानी राजा हा। अरे। राजा इता दानी हा, आपरे द्वार रे माथे आवोड़े ने आप जणो खाली हाथ जाण को देता। जाण देता कोनी। हाँ। पर राजा रे एक नेम हो, नेमी राजा हा। नेमी है, बिल्कुल। हाँ, नेम केड़ो, दिन उगे हूँ लगा, एन सोम रा दिन बधतो नी। अरे। जेड़ तक बे दान देता। देता, अरे। पर केरा राम जी, दिन बध्यो पसे भळे न राजा एक पाई दान देता कोई। कोई नहीं। दिन बधतो जेड़े देता। अरे यार। और उणे जको नगरी रे मों ब्राह्मण देवता पूगा न सिपाही झट देतो उणे आडा फरिया। अरे यार। हिदूर जाओ के मैं राजा ने जोसण ने वास्ते आयो हूँ। बढ़िया कियो, राजा ने जोसण आया तो काले आजो। हाँ, रात रा जरूरत कोई। के रात रा राजा दोन दे कोई। हाँ। राजा दोन दे दिन दिन रा। थे आज दिन बध गयो, काले सुबह थे टेम माथे बेगा आइयो। बेगा आइयो। हाँ जी, हाँ जी। जणो ब्राह्मण कह्यो, देखो काले मूं आऊं कोनी, मैं तो मारे आज आयो और बो ई घणा मने जको कह्यो नी, जद मैं अठे आयो हूं। अरे। और थे जान राजा ने कह दो, राजा मने दान जरूर देई। सिपाही कह्यो कि राजा मोरा है, मोने इण बात रो ठा है। हाँ, हमें राजा माने कोनी। हमें राजा माने कोनी, दिन बधियो पछे राजा पाई दोन दे कोनी। अरे। के थे मोटी क्यों बात करो, थे राजा ने हमासार तो दो। दो तो कहे, सो करो, सावा तो करो। सावा तो करो, बात तो करो। सही है। जणो उण सिपाही देख्यो रे ब्राह्मण है, अपन कह दियो तो आपे राजा ने बात तो कर दो। अरे। जान राजा ने कह्यो, महाराज, अब उण टेम रे मो राजा आपरे दरबार रे मो बैठा, आपरे सब दान वगैरह दे, मन में नशो कियोड़ो हो। अरे। जान राजा ने कह्यो, महाराज, बारे है जको एक ब्राह्मण आयो है और ब्राह्मण आप हूं मिलणो चावे। बिल्कुल। तो ब्राह्मण मैं हूं मिलणो चावे, दान लेवणे वास्ते आया? बिल्कुल दान लेवणे वास्ते आया हुई। अरे। तो कह दीजो काले आवे। पर वे तो कहे राजा हूं मारे आज रे आज मिलणो है। मिलणो है। तो आज रे आज मिलणो है तो बोने मेल दो मारे कने और मैं जरूर मिलूं। अरे। सिपाही बारे आन ब्राह्मण देवता ने कह्यो, महाराज थे जाओ परा और बैठा है। राजा थाऊं आज जरूर मिली। मिल गया। तो केरा राम जी ब्राह्मण सीधा राजा रे कने गया। अरे। और राजा है जको ब्राह्मण देवता रो अभिवादन करियो, हाथ जोड़ियो, आदर सत्कार दियो, बैठणो कह्यो। अरे। और राजा कह्यो, ब्राह्मण देवता भला आया और आवण रो उद्देश्य? अरे। नी पूछणो सही है, दिन रा आवे जके तो मैं नी पूछूं, सीधो दान दे दूं। अरे। पर थे दिन बधियो पछे आया, इण वास्ते मैं आपने पूछूं, अब आणे रो उद्देश्य कांई? अरे। कह्यो महाराज, एक ही उद्देश्य है, आप दातार हो, मैं जको भिक्षा लेवण सारू आया। आयो। कुछ भिक्षा हो जावे तो मैं मारे जातो। पास हो जा। जणो राजा कह्यो, महाराज, भिक्षा तो मैं देऊं, पर भिक्षा देऊं काले दन ऊगे पछे। अरे। आज मैं दूं कोनी। अबे जको भले मैंने कह्यो है नी के साझ पड़ी दिन आथम्यो, सकवी दीना रोय, अरे सालो सकवा उण देश में, उठे रैण दिवस नहीं होय। होय। सकवो सकवी वन में रहता, वन में करी पुकार, अरे सब मिले हम वीसड़े, प्रभु केड़ी करी किरतार। और? अबे जको सोम वे, एन दरखत एक डाला घणा न पंछी बैठा आय। आय। अरे भोर भई दिन उगियो न सौ दिस उड़ उड़ जाय। एक आपरे केरा राम जी बात हुणियोड़ी वे तो लाखो जी फूलोणी करना। हाँ, लाखो जी कहूँ एक बहुत बड़ा जाणकार हा और बहुत बड़ा जाणकार हा, ज्ञानी मिनख हा। और भगवान रे नाम रो वने ज्ञान होयोड़ो। तो काशी जी कोई पंडित हा, वे मन में विचार देख्यो रे, आपे 12 साल उठे काशी जी माते रिया, कोकला शास्त्र पढ़िया, धर्म ग्रंथ पढ़िया, पुराण पढ़िया, वेद पढ़िया, तो ये जको अपने तो मिनख ओळखे कोनी ने हेंग लाखे जी ने कीकर ओळखे? हाँ, आपे हालो लाखे जी रे अठे। हाँ। और लाखे जी कने एड़ो कहूँ धन माया है जको हेंग लाखे जी ने ओळखे। लाखे जी नहीं ओळखे। कोई भी देखो, मामेरे रा एड़ा कोई गीत गावे जणो लाखे जी फूलोणी रो नाम आवे। बे लाखे जी रे घरे आया। अरे। और लाखे जी ने आन कह्यो, लाखा जी राम राम। के लाखा जी के राम जी राम, राम जी राम। आओ राम। अरे लाखा जी, मैं जठे जाऊं उठे लाखे जी रो नाम होणो। मैं आपने एक बात पूछूं, आपरे कने एड़ो धन कांई है? अरे। ऐसी केणी माया है जो जठे जाऊं उठे थोने ही थोने याद करे। हाँ, थोने कने आवे। जणो लाखे जी कह्यो, देखो मारे कने तो माया है भगवान रे नाम री, राम जी रे नाम री माया है, बीजो मारे कने कोई प्रकार री माया है कोनी। राम शब्द है अपने। जण लाखे जी बात करी के माया मोणो मानवी लख लाखे रा थाट। थाट। माया मोणो मानवी लख लाखे रा थाट। अरे जुग में कितोक जीवणो के 10 दिन के आठ। आठ। लाखो जी के भाई अण संसार में कितोक जीवणो, के तो 10 दिन और के पछे 8 दिन। आठ। और माया मोणनी वे तो राम जी रे नाम री मोणो, भगवान रे नाम री माया मोणो। बाकी कोई माया कोम री है कोनी। माया बड़ी है मोयणी, मोया पीर फकीर। अरे सिद्ध साधक ने अवलिया, सब कोई बंधे जंजीर। इण माया रे चक्कर रे मो तो भला भला आ गया। और माया इतनी मीठी है, माया बहुत बड़ी मोयणी है। तो भला भला मोयणी कर दिया। हाँ, वो एक भजन में कहे ना प्रागनाथ जी वाले में, हाँ। आयो थो बंदा कौल करे ने माया रे चक्कर में, और इण माया ने देख ने मोह लगायो। थे जको माया ने देख न मोह लगा दियो, एन थारो जीव है जको जाल में पड़े है यो। अरे। जणो लाखे जी आ बात करी, लाखे जी री घराली स्त्री, उण कह्यो, रे पति देव, महाराज कई हक री बात पूछी, थे यूं ही कई कह्यो। जणो वे बोलिया, रे लाखे जी हावळ ईज कह्यो, जुग में कितोक जीवणो, के 10 दिन के 8। जणो लाखे जी रे घरूं कह्यो कि 8-10 दिन वे किने? बाबा। अरे होज रा हथाई किवड़िया हवार रो मिलिया कोनी। मिलिया कोनी। 8-10 10 किने वे। जणो लाखे जी री घराली स्त्री कह्यो। बंदो उसे कल की, खबर नहीं पड़े एक पल। पल की, वाह केर जी वाह। हाँ। धन्य हो, धन्य हो। जणो लाखे जी री घराली कह्यो के लाखो भूलियो लख वेळा न करे दिनों में बात। बात। लाखो भूलियो लख वेळा करे दिनों में बात। अरे सोंजे मेलो मुळकता नी देख्या परभात। परभात। लाखो जी तो भूल में ही बात करे। होज रा हथाई किवड़िया मिनख हवार रो मिलिया कोनी। और जको अंतिम दर्शन ही होया बोरा। हैं? टाइम इतनी लागे मिनख रो, मिनख रो कहीं है ही नहीं। कहीं नहीं। अब लाखे जी रे लड़को नहीं आवे तो कहूँ करो? नहीं दियो तो पूरो होयो। हाँ, इण में लाखो जी आगे जको दलील देवे। अरे। लाखे जी रे लड़के कह्यो, मावड़ी बुढ़ापो तो थारी आयो रो। हाँ। हैं? महाराज कहीं हक री बात पूछी, थे जको रात भर री बात करो। अरे यार। जणो बे पंडित लोग कह्यो के बेटा थू कहूँ कहणो चावे? जणो कह्यो के लाखो भूलिया लख वेळा, लाखो भूलिया लख वेळा न भूली मारी माय। माया। क्या जाणे क्या होवसी न आंख फरूके ताय। अरे मिनख रे टेम लागे आंख फरूके जिती। हैं? अणु बत्ती टेम ही को लागे। सही है, सही है। मारे पिताजी माताजी एड़ी बात करी, आ बात तो ये लागी, पर है जको मिनख रे तो आंख फरूके जेड़ी टेम को लागे। टेम को लागे। तो बे पंडितों ने जको बात कहीं वजनदार लागी। ओ, आ बात तो उणी वजनदार है और आ तो बात बढ़िया है। अरे। जड़े ने जको लाखे जी री लड़की कने ऊभी। अरे। उण कह्यो रे भाऊ, बात थे बढ़िया करी कोनी। हैं? महाराज कह्यो रे बेटा, थू कहूँ कहणो चावे, आ तो के। जणो उण लड़की कह्यो, हाँ, के लाखो भूलिया ने बंधु भूलियो, बंधु नाम भाई रो है। अरे। के लाखो भूलिया बंधु भूलियो ने भूली मारी माय। माया। सांस बटाऊ है पावणो न आवे के नी आवे? आवे। ओ सांस तो पावणो है, मों तो जावे, एन पासो बारे नी आवे, तो कई करो? तो कई करो? आ आंख है जको फाटूड़ी रह जाई, आंख फरके ही कोनी। कोनी फरके। मिनख रे तो इतनी टाइम लागे। इतनी टाइम लागे। एन उणे जको महाराज ने बात कई वजनदार लागी, महाराज भीतरे सारो परो लगा न उभा रिया, वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह। कई बात करी है। हाँ। वाकई में आ बात वजनदार है। बिल्कुल। और महाराज होश करन ढूका न उण टाइम रे मो लाखे जी रे बुआरी ऊभी बींदणी। अरे। उण कह्यो महाराज, हूँ तो पराये घर रो टाबर, केवण रो अधिकारी तो हूँ हूँ कोनी, हूँ तो हुणने रो अधिकार। अरे। पर मैं आपने एक बात पूछूं। मेरे आई याद है, मैं पूछूं। मने याद आई, एक बात पूछूं। अरे। जणो महाराज कह्यो, बेटा थू कहूँ पूछणो चावे, थू ही पूछ तो ले। बोल भाई। जणो कह्यो, महाराज एक बात पूछूं, कोई फूटूड़ो बर्तन वे, अरे, फूटूड़ो ठोम वे, और उणे मो कोई है जको वस्तु घाल दी वे, अरे, एन बा ढुल जावे तो उणे होथको करणो सहीजे, नी करणो सहीजे? वाह, वाह, वाह। महाराज कह्यो, भाई फूटूड़े बर्तन में तो कोई वस्तु घालो तो बा वस्तु तो ढोली। ढोली है ही बात। है पतरी। हाँ। एन उण में होश करने रो, होथको करने रो कटे? जरूर। तो थे करो पछे आई होश करो। अरे यार। अरे मने बात समझ में कोई नी, पूरी बात करो, बात पूरी कहूँ करो? मैं एक बात पूछूं कि 10 द्वारन को पिंजरो। अरे यार। ओ शरीर, 10 द्वारन को पिंजरो न मोय भरी है पवन। पवन। और रह्यो असुंबो होते न गयो असुंबो कौन? ए महाराज, कौन? एक मोटरसाइकिल रो, गाड़ी रो ट्यूब वे। अरे। एने कांटो लागे जको नोम एक सुराख वे, बा हवा है जको निकल जावे बारे। पर मैं आपने एक बात पूछूं, ओ शरीर है, अन शरीर रे माथे 3.5 करोड़ तो रूं रा खाडा है। अरे। और 10 दरवाजा मोटा मोटा है। अरे। पर मरे जका, जावे जका तो मने ही ठा है, पण आ हवा जैड़ी वस्तु मो कीकर रे? आ बात तो को मने। अरे। हैं? आ बात को। हाँ, आ तो। एने महाराज कह्यो, धन्य हो, धन्य हो भाई, थोरे जैड़ो ज्ञान मारे कने। महाराज है जको लाखे जी गवाड़ी रे मोय जको लुटना चालू हो गया। अरे। और लाखे जी कह्यो, करो कई हो कि थोरे भाई घर री पुनिया ही हेठी है, एन आ रंज मोरे पगो रे लागे, संतो रे सरणो री रंज, तो मैं ही है जको पवित्र हो जाऊं। पवित्र हो जाए, सिर बात है। हाँ। अब राजा ब्राह्मण देवता ने कह्यो, थोने हवार रो दान देवन। कह्यो, राजा हवार किने वे? अरे। हैं? भाई सुबह वे किने? होंज रा हथाई किवड़िया हवारो मिले कोनी, थे को हवारो जीवता रहे हो कि नहीं रहे हो? अरे। राजा कह्यो, हो बात री एक बात है, थोने जको दान में हवारो देवां, हमें मैं तो कल करे सो आज करे ना आज करे सो अब, पल में पलटे होसी, पसे करसी कब? हाँ, पल रे मो पलटे हो जावे, हाँ, पसे हैंग मन री रह जावे, मन री मारे मन में रही गूंगे वाली गल। गल। हैं? गूंगे आदमी ने गुड़ खणावे तो उन्ने कहूँ ठा पड़े? वो स्वाद रो किणी धके है जको बखान नहीं कर सके। अरे। जणो महाराज कह्यो, भाई मैं तो जाऊं कोनी है जोई, मैं तो थोरे कनु दान लेन ही जाऊं, खाली हाथ पासो अरे। जाऊं कोनी, चाहे कुछ भी हो जाए तो। महाराज हरक्या नी, राजा है जको देखियो, और महाराज केड़ो छोड़े कोनी, महाराज हूँ बात करणी छोड़ दो। अरे। राजा यूं आगे आगे बुआ जावे, महाराज लारे लारे बुआ जावे। राजा बेवता बेवता आपरे घोड़ों रा अस्तबल हो नी, अरे। जठे घुड़साल, घुड़साल जा पाछल फोरी के महाराज लीवड़ो कटोरो लारे लारे आवे। अरे। और राजा कहे, अरे महाराज लारे लारे कांई करो? के थोने कह दियो ने लाख बात री एक बात है, मैं हजू जाऊं कोनी। जाऊं कोनी। काले मैं पासो आऊं कोनी। आऊं कोनी। अरे। एक ही बात है। राजा ने री बिल्कुल लेन जाओ, थोरे जू ठोकणा हो, जू ठोक दो। अरे, अरे। पर थे जको थोने राम जी दियो है वांटने बो वांटो। बस, थे मारी इच्छा है, थारे मैं होणियो एक थे दाता रो। बस। और थोरी दातारी बताओ। अरे। भले रात पड़ो, दिन पड़ो, अपने रात दिन एक ही है। अरे। राजा री आई, जको घोड़ों री लीद पड़ी। अरे। बा लीद परी ले, एन मुठो भर महाराज रे कटोरे रे मों घाल दी। घाल दी। अरे। और महाराज देखियो रे इयो, राजा मैं तो हुणियो दातार है, लीद घाल दी मने जो कटोरे में। अरे। महाराज उण लीद रे माथे ढकण परो देन कह्यो, राजा, थाने जको भगवान सहस गुणा करन पासी दे। अरे। राजा कह्यो रे, आपरे धर्म पुण्य कियोड़ो घणो ही है। हाँ। देखो खेराराम जी, मिनख री पेट बणावते पूरी जिंदगी जाती रे। जाती रे। एन उड़ावते 1 सेकंड लागे। 1 सेकंड लागे। बिल्कुल। धूड़ धोणी धक्का पाणी हो जावे। बिल्कुल, अरे, अरे। अबे जको राजा घाल दियो वो लीद तो कटोरे रे मों, ब्राह्मण देवता आशीर्वाद दे दियो, राजा सहस गुणा थाने प्राप्त हुई। अरे यार। और ब्राह्मण देवता आपरे जको उठूं रवाने हो गया। अरे यार। ब्राह्मण देवता आपरे उठूं रवाने हो गया, सीधा घरे गया ने ब्राह्मणी बहुत बड़ी राजी खुश प्रसन्न भई। अरे। ओ हो हो, महाराज आया, राजा रे दरबार में जान बहुत ही बढ़िया दान लेन आया। अरे। और दान अबे हावळ मेलो। अरे। और महाराज गया, महाराज ने पाणी बीजो पायो, महाराज रोटी जीमो, पहला बिसावणो करायो ने हेठा बेणाया। हाजिर सेवा की। हाँ, ब्राह्मणी। हाँ। और जको कह्यो महाराज, ब्राह्मणी कह्यो, ब्राह्मण देवता, हम वो दान बताओ, देखो कांई दियो। हाँ, के थू देख न कहूं करी। के तो होनो लेन आया। थू यो कर, बारले पाए कोई आसी जगह कर। हाँ। पसे को दान घणो है जको खड़ीणो पड़ी। बड़े खड़ी को। अरे। अच्छा, एड़ी बात है। ब्राह्मणी ने अफसोस होयो और बारे जान आप जणो है जको एक थोड़ो सो जको सफाई करी। अरे। सफाई परी करन के अठे खड़ींगो बो कटोरो ऊंधो कियो ने मों घोड़ों री लीद। अरे। अने ब्राह्मणी एकदम यो अफसोस में पड़ गई, सन्न रह गई। क्यों। अरे। महाराज थेट गया कि बिसमो पासा आया? ओहो, ओके। आ तो घोड़ों री लीद है। ओहो। ब्राह्मणी ने कह्यो, भाग्यवान जो बहुत बड़ा दातार हा और आपरे दातारी रे तौर माथे आपने दियो जो कोई मैं लेन आयो और राजा मने ओई दियो। हाँ, दियो जो। कहूँ बात करो, बात हासी करूँ। अब ब्राह्मणी ब्राह्मण देवता भगवान हूँ प्रार्थना करी के दातार जो भी दियो जको दातार ने सहस गुणा पासो देजो। अरे। अब राजा जिंदगी भर दान दियो न देईजे है, पर है जको गलत दान दे परो बहुत बड़ी भूल कर दी। अरे। अब यूं करते करते बा धीरे धीरे लीद है जकी बढ़नी शुरू होगी। आहा। और एक बा घाली तो धोबो एक ही। हाँ। और दो धोबान, चार धोबान, छह धोबान, कुंडो, दो कुंडान, पांच कुंडान, यूं करते करते दो गाडा होगी। और सती रो समुद्र एड़ो बदे न जो बदे हाई। हाँ, बा जको मोटो ढेर लागियो दो एक गाडो रो। हाँ, लागियो। अरने जको 7-8 साल पछे री बात। अरे। अब देखो, आपने कहूँ दान देवण वालो तो भूल सके, अरे। पर लेवण वालो कदई भूले कोन। भूले कोनी। पर आज रे जमाने रे मों तो एक उल्टो ही है। अरे। देवण वालो को भूले नहीं, पर लेवण वालो भूले वालो। भूल जावे कि मैं केर जी कनु कदी रुपया उधार लाया? हाँ, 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 मैं तो लाया ही कोनी। अरे, केर जी तो कूड़ा है। हाथों हाथ नटे। हाथों हाथ नट जावे। अरे। यानी मिनख रो ईसोन कदी पोतरणो नहीं। को पोतरे जिंदगी में। हाँ, मिनख वो तो मिनख रो ईसोन नहीं पोतरणो। अगर, हाँ, दया है तो नहीं पोतरे। और एक किणो गुण परो करन उने पासो गणावणो नहीं। रोज रोज नी गणावणो, मैं ओ काम कियो, मैं ओ काम कियो, रोज गणावणे बो जो दिवड़ो ही नष्ट हो जावे। झूठी कहावत है, गायो ने गमायो। हाँ, गायो सो गमायो। गमायो। और दिनोड़ो आडो आयो। आयो। हाँ, बात सही। अबे जको राजा एक दिन शिकार माथे रवाना होया ने सैनिकों कह्यो, महाराज, थोरे हाथे चार पांच जना मैं ही हालो। अरे। के ना, ना, थोरो कहूँ काम है उठे? और कोई देखो, हाँ, माए कणो दुश्मनी करी वे, लड़ाई झगड़ो वे, मारे कोई है जको कोई राज्य नगरी जीतनी वे, मैं युद्ध माथे जातो हूँ, तो मने डर ही है। सही है। नहीं तो नहीं, मने किण बात रो डर है? अरे यार। मने कोई डर नहीं है, डर है किने? माया ने। अरे। माया कने वे तो उने डर है, माया कने नहीं वे तो उने कोई डर नहीं है। और मारे उठे तो चोर, लुटेरो, ब्राह्मण साहे कोनी आवो। मैं तो जो मांगे जके ने दे दूं, तो मने लूटे कुण? अरे। अन मारे कने बीजो गहणो है कोनी, गले में दो एक माला है, हाथों में बींटी है, बीजो कहीं है कोनी। है जकी खुली है। है जकी खुली है। अरे। तो राजा एकला ही आपरे शिकार खेलने वास्ते रवाना होया। अरे। और बेवता बेवता जो 10 मील दूर गया परा। अरे। 10 मील दूर गया न फिरता फिरता जको राजा रे तो उठे होंज पड़ गई। राजा रे उठे रात पड़ी। उण टेम रे मों राजा मन में विचार देख्यो, रे रात तो पड़ गई, अब रात कठे रों? अरे। नाइट में तो कोई पासो घरे जाईजे कोनी। जाईजे कोनी। राजा रे उठे रात रहणो, न राजा ने कोई है जको सारो को दिखे। अरे। राजा अठी अठी जोयो ने एक छोटो सो है जको दीपक दिए। हाँ। सोंदणो। जोत जल रही है। हाँ, एक सेटी दिए न राजा उणने हमारे हमारे है जको बुआ जावे। अरे। आगे गया ने एक कुटिया दिए और कुटिया रे मों है जको कोई मनक दो जणा कोई बात करे। अरे। राजा कुटिया रे बाहर जान खेंकारो कियो, हेलो कियो और कुटिया रे मों एक आदमी बारे आया और वे एक ब्राह्मण हा। अरे। ब्राह्मणां बारे आन कह्यो, रे आओ मासे, आओ मेहमानो, आओ, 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 आपरो आधी रात रा हमें अठने कठनूं आवणो होयो? अरे। कह्यो, मिनख ढूंढतो पण मिनख मने मिलिया कोनी। तो आपरे कहूं को में रात रहणो वे तो म्हारी आ कुटिया री, अण कुटिया में रो कन। माऊं होई जड़ी मैं थारी सेवा करूं। माऊं होई जड़ी सेवा करो, घर में होई जकी राबड़ी थोने पाओ, मैं पियो जड़ी। अरे। ए राजा है जको घोड़ो तो बारे बांध दियो, दे ब्राह्मण ने घरे। क्या बड़ा है? ब्राह्मण ने घरे वसावण ने सटाई एक। अरे। खावण ने बर्तन एक। अरे। ओसो बर्तन हो घर में। अरे। पर राजा ने हकरो जिमायो, आपरे घर में आप भूखा रिया, पण राजा ने जिमाया। और आपरे बिछावण वाली सटाई जकी राजा ने दीनी। अरे। राजा उण सटाई रे माथे आराम सूता। अरे। राजा मन में विचार देख्यो, रे सटाई घर में मने लागे एक है, बे कहूं गुणमुण गुणमुण करता, आपे आज नीसई हो जाओ। अपने घरे आवड़े, देखो घरे अपने अठे संस्कार है। हाँ। घरे आयो और मां जायो। घरे आयो तो रे, जदा जदा सेवा। हाँ, बेन बैरी आवे तो उणने आवकार देणो। हाँ, घरे आवकार राखणो, अभी देव जी बैठ रहे हो। हाँ, उणने तिरस्कार कदे नहीं करो। अरे यार। तो राजा रो मान सम्मान कियो, सुबह दिन उगती राजा प्रणाम करन रवाने होण ढूका न कह्यो, महाराज रोटी वोटी? के रोटी वोटी को भावे सा। अरे। राजा रवाने होण ढूका, बारे आया न के यूं हमें लीद रो मोटो ढगलो देख्यो। अरे। राजा झट दे तो नी पासा पर महाराज ने कह्यो, महाराज, थारे कोई घोड़ों रो कोई टोळो है? अरे। भाई, थारे कने घोड़ा है घणा राखी घरे? हाँ, दी है, मने यार। ए इती है जका घोड़ों लीद कठूं लाई थे? हाँ, यार। तेनो महाराज कह्यो, हे मासे, हे मैं आपने मेहमानो कई कहूँ, आ जको लीद मैं कोई भेळी को करी नी। अरे। तो इणे बारे में कोई बात वे तो रहस्य बताओ। अरे। जणो उण ब्राह्मण बात हुणाई कि आज हूं 7-8 साल पहला कोई अठे कोई राजा हा। अरे। राजा रे उठे मैं कोई दान और पुण्य लेवण वास्ते गयो। दान दे जावे उठे गयो। दान राजा रो पुण्य लेवण वास्ते गयो कि भाई मैं जाऊं तो राजा ने पुण्य होई, मैं जाऊं उठे। अरे। मैं दक्षिणा लेवण ने गयो, राजा रे कहूं नेम एड़ो जो दिन उगे हूं लगा, दिन बधे जेड़े बे दे। अरे। पर मैं पाळो पाळो गयो, तंग आन गयो, घरूं है जो ब्राह्मणी मने माडी मेल्यो। हूं घरूं ही कहन गयो कि दूजी बार मैं कदी जाऊं कोनी। अरे। उठे गयो अन राजा रे सिपाही रोक दियो, राजा रे सिपाही ने मनान मों गयो तो राजा दान दियो कोनी। हाँ, दिन बध गयो। पर राजा रो केड़ो मैं छोड़ियो कोनी। अरे। अब राजा तो बे खुद हा। अरे। राजा ने बा बात याद आ गई। अरे। अन राजा कह्यो, पसे कहूं राजा हूं मैं जिद करी, राजा मने दान दियो कोनी। अरे। पर लाख बात री एक बात है, मैं जिद एड़ी करी कि राजा कनूं मैं दान छोड़ूं कोनी। छोड़ो कोनी। राजा क्रोध में आन दीनो, के राजी खुशी दीनो, के राजा कने हो जको दियो। अरे। घोड़ों री लीद भर धोबो ने जको मारे कटोरे में घाल दी। घाल दी। अरे। बा मारे कटोरे में लीद घाली, उण दिन मैं राजा ने कहन आयो, भाई थने जको सहस गुणा प्राप्त होई। मारो नेम है, मोने कोई दान दक्षिणा देवे तो उणने मैं कहूं कि दूधे नावो, पुत्रे फळो, एक गुणा दो, सहस गुणा पाओ, और मारो आशीर्वाद हर एक मिनख ने मैं दिया करूं। भगवान धके आराधना करो, भगवान, हाँ, सहस गुणा दे। और राजा रे धके जको मैं राजा ने आशीर्वाद मैं देन आयो। अरे। एन इन वास्ते अबे जको ओ राजा रे वास्ते वो ढेर बड़ो हो रियो है। अरे। अच्छा, राजा रे वास्ते ढेर बड़ो वे कि बिल्कुल राजा रे वास्ते ढेर बड़ो वे। अरे यार। तो पसे कहूं राजा ने इण जन्म में तो कहूं राजा है, अगलो जन्म लेन ही आ राजा ने जको पूरी पूरी लीद खाणी पड़ी। अरे यार। आ लीद पूरी पूरी राजा ने खाणी पड़ी। तो राजा दान दियो है, और सहस गुणो भगवान दियो है। हाँ, हाँ। आ राजा ने लीद खाणी पड़ी। राजा झट देताणी ब्राह्मण देवता रे पगों में पड़ गया। पगों में पड़िया न कह्यो, महाराज, मोरे माथे कृपा करो, हे गुरुदेव, हे ब्राह्मण देवता, गलती होगी, भूल होगी, भूल मिनख में वे, और मारे माथे जको थी कृपा करो। अरे यार। कृपा कई करनी? कृपा आ करो कि मारी आ लीद है जको खत्म कीकर होई, खूटी कीकर। अरे यार। और मैं जको मारो परलोक बिगाड़ दियो, एन वास्ते जको मारे माथे थी कृपा करो, एन मारी लीद कीकर खूटे जकी मने कोई है जको रस्तो बताओ। अरे यार। महाराज रे गले पड़िया ने महाराज दयालु हा। कह्यो, राजन, आपरी लीद कीकर खूटी मैं आपने बताऊं। अरे यार। थे गांव रे में थोरी निंदा परी कराओ नी। अरे यार। तो थोरी आ लीद खूट जावे। अरे। राजा कह्यो, भाई, मैं तो गांव रे में दानी मिनख और मैं गांव रे में निंदा कराऊं कीकर? अरे। मिनख म्हारी तो कोई निंदा करे कोनी। अरे। मैं म्हारी निंदा कीकर कराऊं? उण टाइम रे मूं कह्यो कि निंदा तो करा सको थे सावो तो। अरे। कीकर कहूं, मैं आपने बात करूं कि आपरे जको दरबार में एक पुरोहित जी है। अरे। बिल्कुल है। पुरोहित जी रे एक लड़की है। अरे। के हाँ है। 10-12 साल री लड़की है और उण लड़की ने लेन हाथ पकड़ एन थोरे दरबार रे में जाजो परा। अरे, अरे। और उणने हाथे व्यवहार बेटी रो करजो, धर्म री बेटी बणान थोरे उठे राखजो। अरे यार। उणने जको गांव रा लोग थोरी निंदा करी है। अरे यार। गांव रा लोग सब आ ईज बात करी के राजा पापी है, राजा पापी है। बाई ने लेन गया। और बाई ने लेन गया परा। अरे। जणो थोरी निंदा हो, जणो थोरे जको होळे होळे आ लीद कम हो जाए। अरे। राजा कह्यो, आ बात तो ठीक है। अरे। राजा है जो, और घरे जा। अरे। एन राजा सीधा है जको पुरोहित जी रे घरे गया। अरे। पुरोहित जी रे घरे जान राजा, आप जाणो पुरोहित जी रे कने बैठा, पुरोहित जी जको राजा ने देख ने बहुत बड़ा खुश होया। अरे। बहुत अच्छो मान सम्मान दियो, राजा ने रोटी वोटी जिमाई। अरे। राजा री सेवा करने वास्ते पुरोहित जी री एक 10-12 साल री लड़की ही। अरे। वा पाणी पावण आई ने राजा जको झट देतो ने हाथ झाल्यो। अरे। हाथ झाल लेन रवाना होया। अरे। एन पुरोहित जी कह्यो, रे महाराज, थोरी बुद्धि भ्रष्ट कीकर हुई है? आप राजा हो ने इण बच्ची ने हिदूर लेन जाओ थे? देखते देखते पुरोहित जी री ज्यादा तो हिम्मत पड़ी कोनी। अरे। राजा उण लड़की ने लेन धम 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 महलों में सड़ गया। अरे। महलों में सड़िया। राणी कह्यो, महाराज, थे इण लड़की ने लेन हिदूर जाओ? अरे। के अपणे आ धर्म री बेटी है, अपणे आ धर्म री बेटी है, और थू है जको बेटी रो ध्यान राखजे। म्हारे कोई है जको पूर्व अगले जन्म रे में मैं पाप कमायो, अरे। एन वो पाप रो है जको म्हारे होळे होळे नास्ती करणी। इणी सेवा करो अभी ना। पाप रो प्रायश्चित करणो, इण वास्ते इणी सेवा करो। सेवा करो। लोग भूंडियो सो करता। अरे। पण थारे जको थू मां न मैं जको इणो पिता हूँ। हाँ, इणने गुळी गाळी देणी कोई। अरे। अब राजा रे दरबार रे में लड़की ने राख दीन, गांव रे में ऐसी निंदा होण ढूकी, राजा पापी, राजा दुरासारी, राजा अत्याचारी, राजा अन्यायी, और राजा रे जको बुद्धि भ्रष्ट होगी, राजा कोई काम रो रियो कोनी। अरे। राजा री बहुत बड़ी है जको निंदा होण ढूकी, धीरे धीरे करतो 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 12 महीना 2 साल हो गया। अरे। अरे, निंदा तो कई आएगा, भूंडी। हाँ। अरे। आप जाणो है जको उठे 2 साल, 3 साल होया। अरे, अरे। 3 साल बाद रे मो। अरे। 3 साल बाद में राजा है जको पासा फेर घोड़ो लेन उठे महाराज रे अठे गया है। अरे। महाराज रे अठे घोड़ो लेन राजा गया है, देखे तो बा लीद है जको 2 एक किला लारे री। अरे। बाकी है जको बा पूरी पूरी लीद है जकी खत्म होगी। खत्म होगी है। लीद पूरी खत्म होगी, 2 एक किला बा लीद री। ब्राह्मण देवता ने कह्यो, महाराज, अब तो म्हारे लीद है खत्म होगी। अरे यार। कि आ लीद तो जद ही खत्म होगी, 12 महीना पछे ही। अरे। तो आ 2 किला कीकर री? अरे यार। के पूरे गांव थोरी भूंडियों करी कोनी। उणने मो कुछ एक दो मिनख एड़ा है जको थोरी भूंडियों नी करी है, इणे वास्ते आ लीद है जको अजी पड़ी है। हाँ, आ लीद अजी पड़ी है, एना पूरी पूरी लीद अगर खुटोवणी वे, पूरी पूरी लीद खुटोवणी वे, तो है जको इण गांव रे में पूरा मिनख भूंडियों करना चाहिए। तो लारे दो मिनख किया रिया है, किया रिया कहूँ, एक बहुत बड़ा तपस्वी है, साधु है, वे दो ही जणा है, वांरे मुंडे अगर वे भूंडियों परी करे नी, अरे यार। तो है जको थोरी लीद आ खूट जावे। खूट जावे पूरी। हाँ, आ बात करी तो मैं सीधो उठे जाऊं। अरे। तो कई तो राजा उठे रवाने होया है। अरे। कि भाई उठे जान वां कनूं मैं राजा रे कहूं एक बार 2 ही किला लीद लारे रेवड़ी ही नी। हाँ, बजाओ। बा जको हैंग पूरी करावणी। अरे। अब राजा है जको पहला तो गलत दान दियो, मन में विचार कियो नी। अरे। पछे राजा ने पछतावो वे घणो ही। अरे। वो कहे नी के समझिया ने सेरी घणी ज्यों त्यों निकल जाए, समझिया ने सेरी घणी ज्यों त्यों निकल जाए। अरे अणसमझिया समझिया नहीं, पछे फिर फिर गोता खाए। खाए। वाह सा वाह, जियो घणा। अरे। तो राजा आगे रवाने होया, बेवतो बेवतो उणी नगरी रे मों एक साधु महात्मा, एक साधु रे जको धर्म पत्नी साध्वी बण्योड़ा। अरे। दोनों जणा भगवान रो नाम लेवे। अरे। राम जी रो नाम लेवे। उठे जान राजा है जको बोने नमस्कार किया, प्रणाम किया। अरे। अब राजा रो तो गांव रे मों कोई मुंडो ही नी देखे। बुरी तरह राजा रे माथे नाराज। अरे। क्योंकि राजा एक पुरोहित जी री बेटी और बा 10-12 साल री मासूम लड़की, अरे। जिने लेन महलों में गया परा। गया परा। इणु पतो राजा री बुद्धि भ्रष्ट होने में कहूं रियो बाकी। जानकारी देखण में तो। पर वे साधु और साध्वी बे जको किणी भूंडियो नी करे। अरे। वे किणी भूंडियो नी करे, उठे जान राजा हाथ जोड़न प्रणाम किया और महात्मा कह्यो, आओ राजन, आओ राजन, आओ राजन, आओ। अरे। बहुत बड़ा राजी हुआ। अरे। राजा देखियो रे, गांव रा तो मुंडे को बोले नी, ए जको म्हारे माथे इता राजी। अरे। और ए कनूं मैं कीकर भी करन भूंडियो करावणी, कराऊं कीकर? अरे। जणो राजा कह्यो, महात्मा, पूरी नगरी है जको मने सावे कोनी, भूंडियो करे म्हारी। अरे। और मैं एक पुरोहित जी रे 10-12 साल री लड़की ने कहूं लेन गयो परो जको के हैंग जको लारे पड़िया खा पी। अरे। पर थोने मूं बढ़िया कीकर लागूं? जणो है जको उण महात्मा कह्यो, अरे। देखो राजन, एक वो दोहे में कहे नी के पीपा पापन कीजिए अळगो रहीजे आप। आप। पीपा पापन कीजिए अळगो रहीजे आप। अरे करणी आपो आप री, कुण बेटो कुण बाप। बाप। बाप जैड़ी करणी करी तो बाप भुगती, बेटो जैड़ी करणी करी वा बेटो भुगती। भुगती। तो ए जको महात्मा कह्यो, देखो राजन, थे गलत कोई काम कियो है नी, वो भुगतणो तो थोने है। अरे। मैं थोने सजा देवणिया कुण हो? अरे। सजा देवणियो है ईश्वर। ईश्वर परमात्मा। अरे। वो जिसने दुनिया बनाई है। अरे। वो दे सके सजा, तो मैं सजा देवण वाला कुण? मैं तो भगवान रा भगत हूँ। अरे। और वो परमात्मा थोने दे सके, मैं किणी भूंडियो को आज करो उनको। अरे यार, मैं तो हरि रा नाम लेण आयो धणी। जणो राजा कह्यो, थोने ओ आसण अठूं है नी, थोरी कुटिया छोड़ बाहर जाणो पड़ी अठूं। अरे। बाहर काढ़ देऊं, राज म्हारो है। अरे। तो राजा बाहर काढ़ देवो तो थे हो राजा, और मैं बाहर निकलने तैयार हूँ। राजा मन में विचार देखियो रे, ए भूंडियो करे कोनी, न अपणो अपराध तो बढ़े। अरे। भाई, जेड़ो दूजे रे हाथे गलत व्यवहार करो, ज्यों ज्यों अपराध तो बढ़े है। अरे। राजा कह्यो, साहब, म्हारी गलती हुई और थे म्हारी निंदा ही करो नी, मैं थोरे कनूं निंदा करावणी चाहूँ। अरे। थे नी करो तो कोई बात नी, मैं म्हारे अठूं जाऊं। अरे। अबे जको राजा उठूं रवाने होया। अरे। बेवता, बेवता, बेवता सीधा है जको महाराज कने गया। अरे। जान कह्यो, महाराज, बे तो है जको साधु साध्वी जी बिल्कुल म्हारी भूंडी तो करे आप ही कोनी। कोन को ठोरे? बे तो म्हारे कोई बात ने कोन ही को मोड़े। अरे। जणो कह्यो, भाई राजन, कोन नी मोड़े, तो आ लीद तो थोने आगलो जन्म पा, एन आ तो थोने खावणी ही पड़ी। पड़ी। चाहे कुछ भी करो तो आ थोने खावणी पड़ी। अरे यार। जणो राजा आप जणो मन में चिंता करण लागा, राजा ने कह्यो, राजा, एक भले थोरो पाप अपराध बढ़ जावेला। अरे यार। जकी लड़की थोरे उठे आपरे राखोड़ी है, उणने जको थे यूं करो, पासी पुरोहित जी ने हूंप दो। अरे यार। और उण बेटी ने परणावो जणो खर्चो हैंग थोरो लागणो चाहिए। अरे यार। जाओ। तो राजा आप जणो उण लड़की ने ले सीधा पुरोहित जी रे घरे जान पुरोहित जी ने बा लड़की पासी हूंपी। और पुरोहित जी है जको राजा रे होमे नी जोवे। अरे। बेटी जान आपरे पिताजी रे गले लागी, माताजी रे खोळे में बैठी। हाँ, राजा कह्यो, पुरोहित जी क्यों अपूठा जागो, म्हारी गलती कहूँ है? अरे यार। तो ही राजा हूँ भाषण नी कियो, बेटी जान कह्यो, पिताजी, ए म्हारे बड़ा पिताजी है। हाँ, अरे। आप तो छोटा पिताजी हो ने, बड़ा पिताजी हो, बीजे री संतान ने कुण आपरी बेटे ज्यों राख सके, मने बताओ। अरे यार। वो सब बड़ो होया करे। अरे यार। ज्यों भगवान कृष्ण ने जन्म तो दियो देवकी। अरे। और मोटा किया जसोदा। जसोदा। जणो भगवान कृष्ण कहूँ कह्यो, देवकी हूँ म्हारे मोटी माता है जकी जसोदा है। सेवा बड़ी की। क्योंकि सेवा उण करी, सेवा करे जको सेवा ही परमो धर्म। अरे। सेवा ही सबूं बड़ो काम है। अरे। सेवा करने वालो सबूं बड़ो होया करे। अरे। और जको आपरे पिताजी ने कह्यो, मने तो कदी गुल्ली गाली को दी नी, मने तो बेटी करन अपनाई, मने तो हाथों में रमाई है। लड़की या बात करी, पुरोहित जी ने तो पछतावो आवण ढूको रे, राम राम जीतुआ वाला भला भगवान, ओ कई करियो। अरे। और राजा री निंदा पूरे गांव रे मों फैला दी, पूरो गांव ही है जको राजा री निंदा करे, मैं ही करी। अरे। और तो है जको आप हैंग पाप रा भागी पड़ गया। अरे। जणो राजा है जको पूरी बात बताई पुरोहित जी ने, मैं जको एक समय कोई गलत काम हो गयो म्हारे हाथों। अरे। और मैं कोई महाराज कने गयो और मने कह्यो, आ लीद खटोणी हुए तो नगरी कनूं निंदा कराणी पड़ी। अरे। जणो ओ काम मैं कियो, जणो थे निंदा करी, एन म्हारी बा लीद है जकी ओसी होई गई। म्हारी बा लीद ओसी होगी, अब है जको तो बा ओसी हुई जकी लीद कुण खाई? बा तो भाई निंदा करी जका खाई। अरे। बीजो तो कुण खाई? अरे। तो निंदा करने हूँ आप जणो बहुत बड़ो अपराध चढ़िया करे। अरे। पुरोहित जी हाको कियो, गांव रे हैंग गांव ने बात करी, गांव रो मिनख कोई निंदा करनी बंद कर दी। अरे। एन गांव रा पासो राजा रो मान सम्मान कियो, राजा हूँ आन पगे पड़े, माफी मांगे। अरे। हे महाराज, आप तो बहुत बड़ा दानी राजा, मैं थोरी निंदा करी, भूंडियो करी, आगा पाछे करी, थोरा कासड़ो कियो, थोरो कातो कियो। एन ओ है जको मैं तो हैंग अपराधी हो गया। हे राजन, आप पूजनीक हो, आप, मैं अपराधी हो, आप है जको देवता हो म्हारा। अरे। एन राजा री बड़ी अच्छी सेवा करे, राजा तो पहला ही दावा दावा में दान देणो शुरू कर दियो। राजा तो दिन दूणो रात सुगुणो तरक्की करे, राजा दान पुण्य करे। और अब है जको दिन बधियो पछे कोई आवे तो उणने दान देन देणो शुरू कर दियो। राजा आपरो नेम तो खंडित कर दियो, पर है जको दान देणो बंद नी कियो। अब यूं करते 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 जको राजा तो आपरी उम्र पूरी करी। अरे पूरी करने कीड़े जमारे गया। एक कीड़े रे जमारे गया और एक समय री बात, एक है जको पोटो पड़्यो और उण पोटे रे मों कीड़ो बैठो, वो कीड़ो है जको बणोड़ो, वो उण पोटे ने खावे। दो पक्षी एन उण माळे रे मों रेवे। और उण नर पक्षी मादा पक्षी ने कह्यो कि बचिया भूखो मरे न जाओ जको इने सूण लेन आओ। और मादा पक्षी जा सूण लेवण ने जावे, सूण कठे मिलियो कोनी। सूण नी मिलियो जणो फिर करन उण पोटे रे मों कीड़ो बैठो देख्यो कि ओ कीड़ो ठीक है, इने ले जान बच्चों ने जिमा दो। कीड़े रे जान बा पोटो इतो रियो थोड़ो सो। कीड़े रे यूं सांस मांय ढूकी न कीड़ो बोल्यो कि इतो पोटो रियो है, थोड़ी जेज हारू मारो है जको भळे क्यों जन्म लेणो पड़े और मने मारो मती। मिनख री भाषा में बात करी न बा मादा पक्षी आ नर पक्षी ने कह्यो, हे पति देव, आज है जको बहुत बड़ो असुंभो देख्यो। एक छोटो सो कीड़ो जिने आपे रोज खावां। और वो कीड़ो मिनख री भाषा रे में बात करी और मिनख री भाषा में बोल और मने कह्यो, थोड़ी जेज हारू मने मारो मती। और रहस्य कहूँ है, जणा उण नर पक्षी है जको पूरी पूरी आ बात उण मादा पक्षी ने हुणाई। कह्यो, ओई वो राजा है जको एक समय लीद है जको दान में दीनी। अब खातो खातो कीड़ो बण इती गिरी है, आ खादो बाद में राजा री मोक्ष होई। और राजा है जको बा पूरी खत्म करी वा लीद, और खत्म करते ही राजा रे स्वर्ग प्राप्त होई। और राजा आपरे स्वर्ग में गया, अने उण नगरी रे मां राजा रे राजकुमार राजपाट चलावे, बच्चो बड़ो अच्छो दान पुण्य देवे, पूरी नगरी रा लोग सुखी और खादा पीदा आनंद किया, राज किया। तो एड़ी बात ही केराराम जी, दान पुण्य देवो और दान देवो तो अच्छो दान देवो। आप जाणो रुपये री जगह पावली देवो, पण तन मन हूं देवो और हाचे मन हूं देवो और गलत दान है जको मत देवो। तो दोस्तों, अपणे हाथे आज ये मेहमान हा, बूढ़ा आदमी, बुजुर्ग आदमी, बहुत बड़ा बातों करने रा भी जानकार है, शौकीन है, सुनने रा भी शौकीन है। और हाथे आज सत्संग हुई, बहुत ही बढ़िया लागो। नाम है केराराम जी। तो केराराम जी, आपरे पिताजी रो कई नाम है सा? मारे पिताजी नाम पुरखाराम जी है। पुरखाराम जी। और पूनिया जातिया में। हवे। और अणदोनी, भाई, पूनिया बाजो। ठीक है सा। अन गांव नीमली। नीमली गांव है सा। तहसील लावण सिंधी आगे है। तहसील सिंधी। वाह सा वाह, अपने भाई सेणां सब परिचय दे दो। और आपरे कोई जानने वाला है तो आपने जरूर रामा सामा देई। और आप है जको भाई सेणां ने कई कहणो चाहो? भाई सेणां ने कहो, भगवान को नाम लो, पुण्य करो, अन हक री शिक्षा दो, दया भाव राखो। बहुत बहुत धन्यवाद। दया राखो और आप संतोष रो, री मती बड़ो, किने भी हक री शिक्षा दो, किने मती कूड़ा भाव नहीं देना। बढ़िया बात कही है केरे जी कि किने माथे कूड़ो है जको ओळबो लेन नी जाणो, हमेशा सत्य वचन बोलो और वे तो दूसरे री मदद करनी, लेकिन दूसरे में कदी धोखो नी करनो। धोखो नहीं करनो। तो केराराम जी, आपरी उम्र कितनी होगी सा? उम्र मेरी हमें हमजो 70 वर आखे पाखे। 70 साल रा वे गया। हाँ जी। बहुत बढ़िया बात। अपने होया तो कोनी, हाँ। होने आखे पाखे। एक वो साखी रे मों के एक वर आया संतर, भूल गया मंत्र। हाँ। पर केरे जी ने बहुत ही बढ़िया यादस्ती है। तो आपने बहुत बहुत धन्यवाद। धन्य हो भगवान। हाँ, फेर मिलला अगली बात रे मों, जद तक आप सबने हरि ओम। आप रामापीर महादेव ने, मैं हमने कोत खाते ना सा बोलो, रामापीर महादेव री भगवान री कृपा है, जो आप होना है, मने आपरी कृपा है, भगवान री कृपा करे आप। बढ़िया सा। अच्छा करे। धन्यवाद, आप बूढ़ी और आशीर्वाद। आज हूँ बैठो फोन करो करो, मारो दिमाग लारे जावे, जणो मने याद आवे। अरा रा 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 रा, उन दिन लड़की रे कने 1.25 किलो होनो। और वो होनो मैं पूरो ही पूरो गायब कर दियो वे तो, एन लड़की ने ठिकाने लगा दी होती। तो मने कुण कहतो कि लड़की अठे थे गायब करी, क्योंकि मैं उना तो पग हा कोनी। अब मने बैठे बैठे विचार आवे कि मैं होनो वो गायब क्यों नी कीनो। अब बीरबल, मैं आपने एक बात पूछूं, के तो उन दिन हूँ भोळो हो और के पछे आज मने भोळप पड़े है। राम राम सा दोस्तों, आप सबने हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, आज अपने हाथे एक मेहमान है बाबूलाल जी देवासी। तो जको ने तो आप तो शायद ओळखता ही होला, और जो आप बाबूलाल जी ने नहीं ओळखो तो आपने परिचय भी जरूर करावला। और आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुनावो। आप इन बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और इण वीडियो ने आप लास्ट तक जरूर देखजो। दोस्तों, कोई भी वीडियो है, शुरुआत रे मो शुरू करो और आधे टे जावे जेड़े तक तो वो वीडियो, बा बात समझ में नी आवे। जद उण वीडियो ने आप पूरो देखो तो उण बात रो आनंद भी आवे और उण बात रो सार समझ में भी जरूर आवे। तो सबऊं पहला तो बाबूलाल जी, आपरो बहुत बहुत स्वागत है, हुकम। राम राम। तो बाबूलाल जी, आपरे परिचय रे तौर माथे आपरो खास गांव कियो है? गांव तो सा यूं है कि मालाणी नाम मन जाणे हैं। जो मारे ज्यादातर इंस्टाग्राम माथे देवासी बाबूलाल नाम दुनिया जाणे। कि मैं जैसे वीडियो कोई भी बनाऊं के साथियों राम राम सा, मैं हूं बाबूलाल देवासी, थे देख रहे थारो फोन। अपनी आईडी है जो देवासी बाबूलाल ही है। और बोलो आप। कोई बात नहीं, जिलो बाड़मेर है। हाँ। तो बाबूलाल जी, आपरो कामकाज कई चले? अपने छोटो मोटो धान रो व्यापार लिया, छोटो मोटो बेसान, टाइम पास करा बस। बहुत ही बढ़िया बाबूलाल जी, यूं तो सोशल मीडिया माथे जानी मानी हस्ती है और इंस्टाग्राम माथे छोटा छोटा वीडियो बना बना आप सबने हंसाने रो काम करे, बहुत ही बढ़िया अच्छो काम है सा। तो बाबूलाल जी, आजकल देखो कई लोग के हवामान चेंज हो गयो, कई लोग के मिनख बदल गया, तो वाकई में ये कोई मिनख बदल गया या हवा बदल गई है? देखो सा, यूं है कि संसार में मैं खूब फरियो, खूब मिंदरा दर्शन कीधा, कोई एड़ो मिंदर नी लगभग वेला जो मैं दर्शन नी कियोड़ा वे। जे द्वारकाधीश को, आशापुरा को, चोटीला को, ऊंचा कोटड़ा को, भावनगर को, खोड़ियार माता को, चोटीला, जूनागढ़, सोमनाथ, पोरबंदर, कोई संसार में लगभग एड़ो मिंदर नी जो मैं वना दर्शन किए रियो। मैं मारी छोटी उम्र में दर्शन खूब कीधा, पण आज दिन तक कोई दुनिया कहे कि टाइम खराब है, हवा खराब है, समय खराब है, मैं उसको बिल्कुल नहीं मानता कि आपे सही है तो जग सही है। वही आकाश, वही पाताल, वही सूरज, वही चांद, वही चंद्रमा, वही नर ने वही नार। कोई संसार में के फलाणो गलत नहीं सर। अच्छा। समय और वो है। दुनिया रो हाव भाव व्यवहार वो सब थोड़ो चेंज होयो है नी? ये कहण कथन मुई परी, मर्यादा मुई परी। पहला कोई भी वेता उआ री शंका वेती। कितनी बढ़िया मर्यादा होती। मर्यादा होती। कोई भी जाति रो बूढ़ो आदमी आवतो न तो बासा राम राम यूं कहता। और आजकल कोई भी आवे, हाँ, ठीक, ठीक, जा, जा, घणा ही आवे। देखो बाबूलाल जी, आ बात आई है मर्यादा री। तो मैं आपने एक मर्यादा रे आधार माथे एक बात सुनाऊं। कि इण संसार रे मो वाकई में कोई हवा चेंज हुई या मोनको चेंज हुयो है। पहला री टेम री कोई बात है। जो आज तो देखो गवर्नमेंट रो राज है। और पहला री टेम रे मो राजाशाही राज होतो। सही। ए बड़ी बड़ी रियासतां होती। सही। उण टेम में कई एक दिल्ली रे माथे बादशाह राज करता। सही। तो बादशाह रे दरबार रे मो जान्या मान्या नौ रतन होता। बरोबर। और कई कवि लोग भी विराजमान हा, कवि गंग जैड़ा बहुत बड़ा महान महान कवि हा, जको ने एक शब्द अगर बादशाह पूछ लेता नी, तो पूरी पूरी है जको कविता बनान वाने सुना देता। सही। यूं एक बार कई है, एक छोटी सी बात याद आई बीच में, कि बादशाह दरबार आपरे महलों में जावता। और बादशाह रो नेम होतो दिन बदियों बाद रे मो वे भोजन करता कोनी। बरोबर। तो वे दरबार रे मो बैठा और रानी उतावळ में वो भोजन रो थाळ लेन रवाना हुई कि भाई दन बद जाई बाद रे मो बादशाह भोजन करे कोनी। बा दौड़ती दौड़ती रवाने होण ढूकी, सीढ़ी और आधे टेक गई ना, हाथ रे मो कंगन हो, वो जको नीचो पड़ गयो। और उण कंगन री ठन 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 आ आवाज बादशाह रे कोनों तक ही पूगी तो ही। सही। पर बादशाह ने इण बात रो पतो कोनी। वा रानी पासी जावे तो अंधारो पड़ जावे। है जो ही वो कंगन तो लारे रह गयो और रानी है जको बादशाह रे कने जान बादशाह ने वो भोजन दियो और रानी है जको यूं गुमसुम होन बैठी। बादशाह बतलाई तो रानी बोली नी। बादशाह ने समझ में नी आयो कि रानी आज उदास के वास्ते। रानी ने घणो ही पूछ्यो, पण रानी कोई बात बताई कोनी। तो बादशाह रे दरबार रे में कहूं गंग सैड़ा कवि हा। बादशाह कवि गंग ने बुलान कह्यो, कवि, खाली एक ही बात बताऊं कि ठनक ठनक ठन, ठनक ठनक ठन। इनो मतलब कई है वो मने पतो है कोनी, पर इने बाद रे मो रानी रात भर उदास रही। और कवि गंग कह्यो, महाराज, मैं 24 घंटों में आपने जवाब दे दो। अब कवि गंग कहूं कीनो, वो है जको पूरो ही पूरो उण माथे दोहो बणा दियो। बरोबर। और दरबार रे मों हाजिर हुआ। बादशाह कह्यो कवि गंग ने, वो मने सवाल रो जवाब दो। ठनक ठनक ठन, ठनक ठनक ठन। उणने बाद रे मों राणी उदास ही। जणो कवि गंग जवाब दियो कि बादशाह, कि कर सणगार अतार सड़ी निरखण पिव मुख अपने को। कर से कंगन सिटक गया, सारी रैण रही बैको बैको। कवि गंग कहे सुणो सा अकबर, ठनक ठनक ठन यो ठेको। कह्यो, आप भोजन दिन बध्यो पसे करो कोनी। और आपने भोजन करावण सारू बा फटाफट राणी रवाने हुआ। उतावळ ने मों हाथ रे मों कंगन है जको हेठो पड़ गयो। कर सणगार अतार सड़ी सेखी सेखी, निरखण मुख अपने पिव को। कर से कंगन सिटक गया, यानी पड़ गयो। जद सारी रैण रही बैको बैको, जणो बा उदासी। कवि गंग कहे सुणो सा अकबर, ठनक ठनक ठन यो ठेको। और ठेके री आवाज ही जकी ओ ठेको। तो कवि गंग जैड़ा महारत्न हा। और नव रत्नों रे मों बीरबल रो नाम आवतो। तो एक दिन, अब देखो, बीरबल री तो उठक बैठक बादशाह रे हाथे ही। एक दिन कई एक बीरबल कोई है जको उदास हुआ, तो कोई और लोगों री संगत कर दी और बारे हाथे हाथे 10 आदमी नशो करता वे और एक आदमी नशो नी करतो वे न बारे हाथे हाथे जावे न ठेके रे होमली गली रे मूं भले नमकीन सो लेन आवतो। तो उणने देखी, बा नमकीन देखी नी, तो ई कहे, थू ठेके माथे गयो। थे दारू पीवणो कदी शुरू कर दियो भाई? अब वो नमकीन रो हाग ही नी खा सके कहूँ, क्योंकि संगत रो असर जरूर आवे। तो नशेड़ी कोई आदमी आन बारे हाथे बीरबल ने जावता देख्या न बादशाह री झरोके वो नजर पड़ गई। कहे, अरे बीरबल ओ गलत रस्ते कद पड़ गयो भाई? और बीरबल इण नशेड़ी मिनखों रे हाथे कहूँ करे? अब सीधो बीरबल ने कहे तो बीरबल नट भी जावे और आपरो बीरबल तो झट मंगणी पट ब्याव, हाथों हाथ जवाब देवण वाला। तो बीरबल ने कह्यो, बीरबल, मैं आपने एक सवाल पूछूं, इण सवाल रो मने जवाब दो। जणो बीरबल कह्यो, सवाल कई है? कि सवाल ओ है कि हवामान बदल गयो, मोनको बदल गयो? यानी कहणे रो भाव ओ है कि थे मारे दरबार रे मों बैठण वाला मिनख ने नशेड़ी लोगों रे हाथे थे करो कहूँ? कहणे रो भाव तो हो, पर बादशाह खुलो नी कह्यो। बीरबल कह्यो, महाराज, थे तो हदा ही सवाल पूछो, उणूं आज बहुत बड़ो भारी पूछ लियो। बीरबल ने समझ में तो आ गयो, पर हाथों हाथ आपे अगर जवाब दो नी, तो कदाचित होमले रे तो सवाल ही समझ में आयोड़ो नी वे, वो पूछ तो ले, अने हाथों हाथ जवाब देणे हूँ उणने वो जवाब ये को लागे, क्योंकि जड़ तक धगले ने सवाल समझ में नी आवे, जड़ तक वो जवाब कदी समझ में आवे कोनी। क्योंकि बीरबल कने तो वा कला ही, जवाब दे सक्या, लेकिन बादशाह ने कह्यो, बादशाह, मैं आपने जवाब तो देऊं, पर जवाब देवण वास्ते मने कम कम तो ही 6 महीना रो टाइम चाहिए, और 6 महीना पूरा होते ही मैं आपने जवाब दे दूं। क्योंकि देखो, बोलणो तो हेंगों ने ही आवे। और एक आप वीडियो बनाओ तो सीधो इंस्टाग्राम माथे वीडियो बना अपलोड कर दो, बोलणो तो हेंगों ने ही आवे, पर बोलणो कहूँ है, ओ हर जगह ने हीखणो पड़े और ओ हीखते टाइम लागे। सही है, गलत है? बाकी टाबर 2 साल रो वे झट झट बोलण ढूक जावे, पर उणने बोध नी वे कि मैं बोलूं कहूँ, वो अनाप शनाप बक ले, कुछ भी बोल जावे, अच्छो ही बोल जावे, बुरो ही बोल जावे। और एक वो सवैये रे मों के कि बाल से आल बूढ़े से वृद्ध, कुलक्षण नारी से ना हंसिए। बाल से आल, नैनो टाबर वे उणरी कदी आल नी लेणी, वो कुछ भी कह दे। बाल से आल बूढ़े से वृद्ध, कुलक्षण नारी से ना हंसिए। ओसे की प्रीत गुलाम की संगत, ओगट घाट ना धसिए। और कह्यो, कूदिए नहीं कुआ, खेलिए नहीं जुआ, भांग तमाकू में ना रसिए। बैल की नाथ घोड़े की लगाम, हाथी को अंकुश से कसिए। और वैताल कहे विक्रम सुनो, कूड़ से सदा दूर बसिए। कूड़ हमेशा दूर रहणो। बीरबल 6 महीना रो टाइम मांग लियो और बीरबल तो आपरे धंधे लाग गया। अड़ने 6 महीना पूरा होया, उणी नगरी रे मोय कोई एक बूढ़ो आदमी हो और बादशाह ने अडीक ही कि भई काले बीरबल आपने जवाब दे। उण एक दिन पहला नगरी रे मोय हड़ताल लगा दी कि देखो, आज हड़ताल है और काले बीरबल बादशाह ने एक मुख्य रूप हूँ और मुख्य सवाल रो जवाब दे। और गांव बाहरले पा एक बुजुर्ग आदमी रहतो, जिणी उम्र मान लो 100 साल ही, 100 साल उम्र ही, और थोड़ो बहुत घर रे मो नशो पतो वो करतो। अब देखो, पहला बूढ़िया नशो पतो थोड़ो ज्यादा करता। हमें तो अब बूढ़कियों घरे होती नी, वे ही है जको एक दूसरी आपरे हाथ ने हेलो करती, आव री बाई, आपे जको सिपटी भरो, सिपटी कहनी। नायका री। और बा नायका हूंगता, हमें तो नायका कम हूंगे, जणो बहु बात करनी वे, बतल करनी वे, हेलो करती आव री बाई सिपटी भरो। और कई बुजुर्ग लोग है वे तमाकू सूंघता, कई नायका हूंगता, सींकणी, मतलब थोड़ो छोटो मोटो नशो हेंगो रे होतो। बुजुर्ग आदमी हा। और वारे कहूँ एक नशो हो, तमाकू। आपरे बच्चों ने कहो, जाओ बेटो, म्हारे तमाकू खत्म होगी। थे यूं करो, गांव में जान म्हारे वास्ते तमाकू लेन आओ। लड़के कहे, पिताजी हमार जाओ। अरे बे 100 साल रा बूढ़ा आदमी हा, वारा लड़का बाजार में गया, तमाकू मांगी, बाबूलाल जी ने पूछ्यो, बाबूलाल जी तमाकू चाहिए म्हारे। तो आज तो दुकान बंद है। क्यों? तो आज तो ठा ई कोई नगरी में तो हड़ताल है। अरे तो हड़ताल किण बात री है? कि बीरबल ने 6 महीना होया सवाल पूछ्यो ने जवाब दियो कोनी। तो काल बीरबल जवाब दे कि नी दे, इण बात रो ठा है कोनी। और बादशाह आज हड़ताल करा दी। और काले बीरबल जवाब नी दियो, तो बीरबल रे वास्ते बहुत बड़ी मुसीबत खड़ी हो जाई। ओ है जको घरे जान कह्यो, पिताजी, थारे वास्ते आज मैं नशे में कोई चीज ला नी सक्यो। और क्यों नी ला सक्यो? क्योंकि बादशाह बीरबल ने सवाल पूछ्यो, उन्हें जवाब मिल्यो कोनी, इण वास्ते आज हड़ताल है। तो सवाल कांई है? कि सवाल तो मने ठा है। तो बीरबल ने बुलाओ, मैं मर जाऊं। हाथों हाथ उण बुजुर्ग आदमी बीरबल ने बुलावण ने उण लड़के ने भेज दियो। लड़के जान बीरबल ने कह्यो, बीरबल, म्हारे जको पिताजी आपने बुलावे। तो बीरबल है जको बुजुर्ग आदमी कने जान प्रणाम किया और बुजुर्ग आदमी बीरबल ने प्रणाम किया, क्योंकि बीरबल आप जाणो राजा रा, बादशाह रे हागे रहण वाला ने रतन हा बादशाह रा। जणो कह्यो, बीरबल, नगरी में हड़ताल करनी है और म्हारे तो नशा पता है उतर गया, थे हड़ताल रखा दी और हड़ताल खोलाओ। जणो बीरबल कह्यो कि हड़ताल तो थे खोलाओ तो खुले और मैं हूँ हड़ताल, क्योंकि म्हारे भरोसे रहणो वे तो आज बिना नशे रहणो पड़ी, काले मैं हड़ताल खोला देऊँ। क्योंकि बादशाह मने एक सवाल पूछ्यो 6 महीना पहला और काले मैं जवाब देऊँ और उणु पहला अगर थोरे हड़ताल खोलावणी वे तो थे जवाब दे दो। जणो उण बुजुर्ग आदमी कह्यो कि सवाल कहूँ हो? कि सवाल ओ है कि हवा बदल गई है कि मोहनको बदल गयो। बुजुर्ग आदमी कह्यो, जवाब देऊँ मैं। बीरबल कहे, तो मने कह दो। कि थोने केवड़ो तो काम कहूँ आवे, मैं तो कहूँ बादशाह हो मैं। तो हालो बीरबल देखियो भाई, ओ बूढ़ो आदमी है और बादशाह ने कोई गलत कह दे ही नी, तो ये बादशाह आपां ने सजा थोड़ी देई, सजा तो इणने देई, गलत कही जके ने। मैं तो उम्र में 40-50 साल रो होयो हूँ, 100 साल रो होया। कहण कथन हमजण होया करे, बड़े न वे। अब बीरबल उण बुजुर्ग आदमी ने ले जान राजा रे दरबार में बैठा दिया। बादशाह पूछ्यो, भाई, ओ कुण है? कि बुजुर्ग आदमी है गांव रो और आपरे सवाल रो जवाब दे। जवाब दे दी? कि बिल्कुल दे, क्यों कोनी, जवाब देवण सारू ही ए आया है अठे। तो बादशाह कह्यो, मैं हुणूं, थे जवाब दे दो। और उण बुजुर्ग आदमी कह्यो, जवाब तो देऊं, म्हारी थोड़ी सी लाइफ स्टाइल रे बारे में थे हुण लो। और मैं 100 साल लिया है तो 80 साल री मने याद है। और दो बात म्हारी हुण लो, के तो थोने जवाब हीदो ही मिल जाई, नहीं तो मैं थोने हमजा देऊं। बीरबल कह्यो कि थोने होकारो देणो पड़ी। और होकारा बिना मैं हूँ बात सेट वे कोनी, मैं हूँ हुंकारा बिना बात कहीजे कोनी, बात में हुंकारो अन फौज में नगारो, जदी तो वारो मनोबल बढ़े ने बात कहण रो मन वे। बा बात आपस रे मो करीन। उण बुजुर्ग कहे, हूँ बात शुरू करूँ, हुंकारो दो। बीरबल कहे, मैं हुंकारो दूँ, थे बात हुणाओ। अब बादशाह आपरे तख्त रे माथे बैठा बैठा बोले बोले हुणे। और बीरबल ने कह्यो, बीरबल, आज हूँ 100 साल पहला म्हारो जन्म होयो। वो जन्म मने याद कोनी, पर मैं 20 साल रो जणो मने आड़ोसी पड़ोसी बात करता वो जणो मने याद है। और म्हारो जन्म होयो उण टाइम रे मो काल दुकाल घणा पड़ता। देखो बाबूलाल जी, हमें अण 20 बरस रे मो जमाना आवण ढूका, लोग घर घर गायां राखणी शुरू कर दी और कुछ झाड़ी लगावणी शुरू कर दी। हरो भरो इलाको है तो अपनी बरसात ठीक वे न, गायों रे, बकरियों रे सरने हो जावे न, पशुधन ही राखे न, पेड़ पौधा ही लगावे न, हरो भरो इलाको है, जमानो भी घर भरतो आवे। पहला हर तीजी साल काल पड़तो। एक साल फुल जमानो, दूसरी साल आधो जमानो करियो, और तीजी साल तो भयंकर काल। एक बूढ़ियो कोई साखी जोड़ी, एक 100 सालों रे मो किता जमाना आवे, किता काल पड़े, केड़ा काल पड़े, कि सात काल 27 जमाना। सात तो भयंकर काल पड़े, जठे अन्न, पानी और गायों रे सारो ही कहीं नहीं हाथ आवे। सात काल 27 जमाना, 63 कुरिया कासा। और तीन काळ एड़ा पड़ता जका माँ बेटो मिलता नहीं पासा। एड़ा एड़ा जो काळ पड़ता। तो होई के री बात करी और बीरबल ने उण बुजुर्ग आदमी कह्यो, भयंकर काळ पड़्यो। और उण काळ रे मो एड़ा तावड़ा पड़ता, लोग है जको हेजा उपड़ उपड़ मरणा हुरू हो गया। मारे परिवार रे मो 20-20 जणों री मौत एक हाथे हुई। और मारे पड़ोसियों रो कहणो है। और जिणने मो मैं एक बस्यो। और मैं बस्यो तो मारा धणी कुण? अड़ोसी पड़ोसी बहुत भला हा। और मने जको बड़ो कियो। 15 साल रो कियो जणो मने बहुत दो, मने हैंग समझ में आवती। कोई बात करी, थारा माई तो नैने रा 11 और मैं बड़ो कियो अन थू मारे बेटे जेड़ो। जद मारे मन में आई, वो बीरबल ने कह्यो कि मारे मन में आई कि मैं ही कुछ धंधो करूं। भाई मारा पालक पिता है, माता पिता है, तो मैं धंधो कर मैं ओरो फर्ज उतार सकूं। बीजो मारे कने धंधो कहीं कोनी। गांव बारले पाए मैं एक मारी कुटिया बनाई और एक कुंड बनायो और उठे मैं रंगाई रो काम शुरू कर दियो। कपड़ो रंगण रो काम शुरू कियो और कपड़े री बहुत बड़ो महत्व होतो। रोटी पानी तो दाऊजी करन गुजारो सलावता, पण कपड़ो भी तो अंग ढकणे सहीजे। और कपड़ो रंगाई रो काम मैं करतो। और 4-5 साल धंधो कियो, कमाई है जको मारे पालक माता पिता वो ने देतो। और 20 साल बाद रे मो, और मैं मारे पैरों माथे खड़ो होयो, तो मारे मन में ही कि मैं जिण समय रे मो माल मोटियार हो जाऊं, तो मारो ब्याव भी मैं कर लेऊं और मारो परिवार बसाऊं। अड़ने तो होवण नो महीनो हो और होवणियों री तीज आई। सोवण ना दन 17 गया, 13 भेळियो 30। अरे सेठ जी थोरी हाट में मारी सासू मंगाई चीज। और उण सेठ पासो जवाब दियो, के तो गेला थे के गेला थोरा गांव, और मारी हाट में वस्तु है जको रो अलग अलग है नाम। मारे हाट में तो कितनी वस्तु मिले, थे नाम को कोन ज्यों मैं थोने कीकर दे सकूं बताओ। भाई स्त्री गई जणो, जणो उणने कहूं है कि नाम अटकतो। जणो उण कह्यो कि होवण ना 17 दन जावे जणो तत कई आवे, कि तत तो तीज आवे। तो तीज रे दिन त्योहार कहूं है कि होवणियों री तीज है और लड़कियों है, स्त्रियों है, जको एकासणो राखे ने हिंडे हिंडे ने पानी हते रावे। तो सोमरा तो मेहंदी लगावे, तो वही मने दे दो। मारे पति देव रो नाम है, इण वास्ते मारे अटके जण मैं तने कह्यो। होवणी और तीज आई, जोरदार बरसात रो मौसम हो, सोरी और एकावणा राखोड़ा, बींदणी और एकावणा राखोड़ा। और गांव बारले पाए एक मोटो खेजड़ो, उण खेजड़े रे हिंडो बंध्यो। और पहला बूढ़िया इयां मते मते हिंडा को मोड़ता ना, हमें तो हिंडा ही खत्म हो गया सा। जणो पूरे गांव री बे पणियारी होती जकी एक जगह बे तीजणियों हिंडे हिंडती। और उणने लड़कियों रे बिसरे में एक सेठ री लड़की ही। वा है जको हिंडे हिंडे वास्ते आई और सेठ तो लखपति हा, नक्श गहणो पेरोड़ो हो, गले रे मो हूब हूब गहणो पेरोड़ो, हैंग होना गहणो, मान लो किलो 1.25 किलो होनो हो। वा ई ओटे आई और हिंडा हिंडे ढूकी। उण टेम रे मो आप जणो उणने जो गले मो हार हो जो रे रे वो यूं मतलब हाले हो नी, जणो हिंडो रोक न उतायो, आपरे सखियों ने दियो, ऊंचो टोंग। मैं हिंड रहूं, जणो पास ले लेवो। बा हिंडो हिंडे इन जड़े जोरदार घटा घणघोर छाई, अन बरसात एके मूसलाधार बरण ढूकी। और उठे पानी पानी कर दिया, उठे थोड़ी ढाली जको गोडो गोडो पानी दियो। बीजोड़ी सखी उण खेजड़े नीचे हैंग ऊभी री, बा ई ऊभी री। और बरसात थोड़ी सी कम पड़ी जणो बे हैंग घर हमें रवाने हुई। जणो मार्ग में रवाने हुई, जणो बा सेठ री लड़की उणने याद आयो कि मारो हार कटे। जणो उण कह्यो कि थे तो खूंटी में टंगावणो कह्यो, मैं तो खेजड़ी रे सोडे में टंगा दियो। जणो बीजोड़ी तो हैंग घरे गई, बा दौड़ती दौड़ती पासी। पासी जा उठे देखे तो वो खेजड़ी रे वो हार है जको टंगोड़ो हो। हार टंगोड़ो देखियो अन वो हार लियो। ले परो रवाने होण के ना जोरदार बरसात बण ढूकी और उण बरसात रे मो बा तो अंधारो पड़ गयो अन रस्तो भूल। और बाबूलाल जी बा रस्तो भूली है और जाणो तो उणने गांव रे मो हो और बा गांव बाहर गई। और आगे उण बुजुर्ग आदमी कह्यो कि मारी कुटिया है। मैं तो मारे भरियो तरियो परिवार है, हैंग रड़ी रेट है ना, आ तो एक 80 साल पहला री बात है। आज मैं 100 साल रो, उण दिन मैं 20-21 साल रो। मारी कुटिया रे धके आई एक लड़की ने मैं ऊभी देखी, भीगोड़ी, अन बायरो बाजे ठाडो ठाडो न बा थर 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 कांपे। जद मारे मन रे मो भाव आयो कि आ लड़की है और आ थर थर ही रे मो कांपे और मने कुछ इणी सहायता करनी चाहिए। और उण लड़की ने बेटी तो कूं कीकर, मारे तो हम ही नी हरीकी। जणा उणने मैं मारी धर्म री बहन कह्यो और कह्यो मारी धर्म री बहन है और आ मारो घर है जको थारो ज घर है। और थू मोय आ, एन थारे वास्ते मैं थोड़ी आग जलाऊं और हाथ तपा या थारा वस्त्र चेंज कर दे। पर उणने तो कोई वस्त्र मारे उठे हा को। और मारे कने साफो पेरड़ो हो वो मैं साफो दियो जणो आपरे शरीर रे लपेट एन आपरा वस्त्र बे जको चेंज किया, मैं बारे ऊभो रियो, क्योंकि मने पूरो डर हो। एन लड़की रे लारे कोई आई, जणो मने ही कूटी ने लड़की ने ही कूटी, मने पूरो डर हो। पर वे उण वस्त्र चेंज किया, उणे बाद रे मों मैं मों जा उण लड़की ने पूछ्यो, थूं बेन किणी बेटी है? जणो उण बताई के फलाणो फलाणो सेठ री मैं बेटी। और मैं जको इण प्रकार हूँ हिंडे हिंडे आई, इण प्रकार हूँ हार ऊंचो टोंगियो, बरसात आई, मैं पासी रवाना हुई, हार याद आयो, मैं पासी आई, और पसे हार लेन रवाना हुई, बरसात आई, मैं अठे आई। बा पूरी बात बताई, जणो मैं थाने बात हुणाई। बीरबल के हुंकारा देबो करिया। और बीरबल ने कहा, थोड़ो हुंकारो जोर हूँ दो। होळे हुंकारे हूँ बात ने दबिया करे। सही। हाँ। अबे जको बाद रे मों लड़की बा म्हारे उण कुटिया रे मों बैठी री। बरोबर। और बीरबल बारे रात भर फिरतो रियो, क्योंकि आज है जको बहुत बड़ो जोखो है। बरोबर। उणो गहणो जको है पोटकी बांध उण मने दे दियो। सही। उण बुजुर्ग आदमी। हाँ, सही बात है। अबे जको देखो सुबह दन ऊगो, लड़की कहे, मैं तो म्हारे मते अपने आप घरे जाती रहूं। जणो मैं उण लड़की ना दियो, थूं घरे जा परी, थारे पिताजी ने कहूं कही। सही। आ कही कि मैं फलाणे आदमी रे उठे री, तो थारे माथे लंछन लगा देई। सही। और उणे हाथे हाथे मैं ही बहुत बड़ो दोषी हो जाऊं। सही। इण वास्ते थूं म्हारे धर्म री बहन है, ठेठ घर तक मैं थने पुगावणे हालूं। जणो उण लड़की रो हाथ पकड़ एन म्हारे हाथे हाथ लेन गयो, ठेठ लड़की ने घरे पुगान आयो। एक बार तो मने उण लड़की रे हाथे देखियो, जणो म्हारे माथे नाराज भी होया वेला, पर उणने म्हारे कने 12 महीना री कमाई, म्हारे कने बीजो वस्त्र कहीं हा कोनी। 12 महीना री कमाई उणने हाथ में दीनी, थूं म्हारे धर्म री बहन है, और म्हारे तरफ हूँ थूं है जको मोमेरो मोल लीजे। बीजी बार मैं अठे आऊं नी आऊं। जणो आ बात हुणी जणो सेठ के मने हमासार पूछ्या, सारी बात उण लड़की ही बताई कि म्हारे धर्म रो भाई है। और मने आप म्हारे हाथे व्यवहार राख्यो नी, जड़ो ही रात भर इण म्हारे हाथे व्यवहार कियो। और मने होरी राखी, और मैं तो है जको म्हारो माथो भम गयो, मैं बहुत बड़ी दुखी ही, और म्हारे दुखी रो वो सहारो बण्यो, वो म्हारे भाई हूँ कम नहीं है, और म्हारे भाई हूँ बड़े ने, धर्म रो भाई है। जणो उणने कह्यो कि भाई थे म्हारी लड़की री रक्षा करी और सहयोग करण वास्ते तू रोटी पाणी तू म्हारे घरे जीम। के नहीं, बहन रे घरे रोटी हमें हूँ खाऊं कोनी। आज नी खाऊं, फेर कदी आयो तो मैं रोटी जरूर खाऊं। अब यूं परो कहन वो आदमी उठूं और रवाना हो। अब उण बुजुर्ग आदमी बीरबल ने कह्यो, बीरबल, वा तो एक 80 साल पहला री बात है। और आज हूँ, म्हारो इतो बड़ो परिवार है, म्हारे पोता है, बेटा है, पड़पोता है, पड़पोता री बहुआं आवे, और म्हारे घर में कम कम 100 जणा रो भारीकरो है। और समझ लो एक बस्ती है। और आज हूँ बैठो फोन करो करो, म्हारो दिमाग लारे जावे, जणो मने याद आवे। अरा रा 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 रा, उण दिन लड़की रे कने 1.25 किलो होनो। और वो होनो मैं पूरो ही पूरो गायब कर दियो वे तो, लड़की ने ठिकाणे लगा दी होती, तो मने कुण कहतो कि लड़की अठे थे गायब करी? क्योंकि मैं उणा तो पग हा कोनी। अब मने बैठे बैठे ने विचार आवे कि मैं होनो वो गायब क्यों नी कीनो। अब बीरबल, मैं आपने एक बात पूछूं, के तो उण दिन हूँ भोळो हो और के पसे आज मने भोळप पड़े है। मने इण बात रो जवाब दो रो, पसे मैं थाने कह दूं हवा बदली है, एक मोनको बदली है। और बादशाह आपरे उण आसन ने माथे बैठा होया और बुजुर्ग आदमी ने प्रणाम किया कि मैं आपरी बात ने समझ गयो। नी तो हवा बदली है और नी मोनको बदलियो है। वही हवा है, वही साल है और वही मोनको है। मिनख तो थे हागे रा हागे हो, क्योंकि मिनख रा भाव बदल गया, मिनख रो खान पान बदल गयो। क्योंकि एक भले मिनख कह्यो, एक जेड़ो खावेला अन्न, एड़ो हो जावेला मन। मन। जेड़ो पीवेला पाणी और एड़ी बोलो वाणी, और जेड़ी राखो दृष्टि, एड़ी दिखी अपने सृष्टि, और जेड़ो करोला संग, और एड़ो लागी। मिनख एड़ी गलत खोटी संगत करे और कहे नी तो बुरो हुणनो, नी बुरो देखणो, नी बुरो कहणो। बुरी संगत करे, बुरो देखे, पसे उणे मन रे मो फिट वे, और पसे जेड़ा देखे जेड़ा ही विचार आवे, जेड़ा विचार आवे जेड़ा संस्कार बणे, और जेड़ा संस्कार बणे वेड़ा ही मिनख है जको काम करणा शुरू कर दे। तो इणे मो कोई हवा को बदली ना, हवा तो पहले ही हालती जकी हाल है। हवा बदली हो तो पसे उनाळो न बराळो न हियाळो है जगह छोड़ देता न। सूर्य अठीने उगे जको अठीने उग जातो नी, कहीं नी बदलियो। मिनख रो खान पान, मिनख री संगत बदल गई। जणो बादशाह कह्यो, मने बात आ समझ में आ गई।